रे भाई हल चल जी हाँ जी ओए भाई वाह अब बहुत बहुत रुपया पुरस्कार हमरा के बोली बच्चन भी बढ़िया लागल हमनी बहुत बोली बढ़िया अरे भैया वाह क्या तुम लोग के ये ठीक चाहे रे हमरा के शिरोमणि कह देव तो हम एहन कहम कि छोट भाई हमार छोट भाई हलचल जी सुनौले हैं तो छोट भाई का रे कह सकल में गाड़ी तो हम देले ना भाई रह प्यार मोहब्बत काजी छोट भाई का रे कह देल में कौन गुनाह बा बोले बा कबू काजी बोले ए बाबू ए भैया वो रुको तन ले ले पहले 500 रुपया आइल बा रुक जा तने बबुआ चुप रहो अशोक कुमार मौर्य जी प्रदेश महासचिव युवा प्रकोष्ठ जन अधिकार पार्टी निवेदक घनश्याम मौर्य जी बानी विधानसभा अध्यक्ष सिकंदरपुर बलिया 500 रुपया का पुरस्कार हमरा के दिल बानी जय हो जय हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बार वाह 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 ए भाई तो छोट भाई के और एक कहला में कोनो गाड़ी नहीं खाए में बाकी रब तो कहतर कि एकरा बुझात नहीं खे कि हम का कहें अरे क्या कर तो हमरा के पाहुन कह दो अब बताओ हम तारा के पाहुन कह देते अरे भैया अरे पाहुन काहे ना कह दे अरे मोर दे जब रिश्तेदारी हो जाई तब पाहुन के ना कहे बहन के शादी करबो तब न पाहुन कहबो हम पाहुन तारा के कह देते बाकी हम डर लगता कि तारा बाबूजी के हम का जवाब दे वो हमरा का अपन दामाद माने ले ओ नाते तू हमर सार लगबो अरे साले यही के डर तारा के हम पाहुन नहीं कहत ना तो कह देते कहे में का भइल बा कैसे भेट अरे पाहुने पाहुने कह के जी खाली सारे के गाड़ी नहीं खेनु पाहुनों के गाड़ी सुने के पड़ेला दू चार हाली पाहुने कोई बाकी ना भाई के नाता रहला कितना निमन रहला तो तू अपना का पाहुन हमरा से लगल कहवा बिगड़ जी कि ना अरे तोहर माई हमर माई है तोहर बाबूजी हमर बाबूजी हवा तोहर बहिन हमर बहिन है तोहर भाई हमर भाई हवन तार मेहरारू हमार मेहरा अरे नारे सरहज लगे सरहज है रे हमार ना सरहज ना भौजाई लगल है आज भाई के नाता रह तबे न होई दोनों हित रे लाई लो अरे बाप रे खत्म बात अरे भाई अरे मोटा पतला हिता है सब अरे डर लगता ही है हमारे को बात मन पर गइल हौ डुमरा वाली चुटकिलवा ना कहले कुंवर जी हां जी जौन ने मुखिया चोरौले रहलो हां फुलवरिया में वो तो जानते बानी डर लगता ही है कि हमारा जौन तहार हित बाने कदम भैया ई तो तनी बर्दाश्त कर ली है बाकी जौन हमार हित बाने वो बिंजू पर बाप रे बाप का नाम हुनकर आशिक बाबा चुनु जी आशिक बाबा ए बबुआ डर लगता कि हमरा कहीं चुनु की जाओ ई सही जी अरे भाई पुरान है भाई अनुभव है अनुभव हाथ तोड़ के जा रहा यही सब गीत संगीत है बनाओ अब टाइम हमारो देख ली सब है नियम द्वारा 12 बजे में 18 मिनट कम बा अब समय हमारा चालू होती है कितने पर समय तुम देखले रहो जी जी तो 3 गो का जवाब 4 गो से देबे के बा ना बबुआ तहरा जहिया 3 गो के जवाब हम 4 गो से देबे लगो तो धरती के लोग हमरा के मार के मुआ दी मार के मुआ दी का है कैसे कि हमनी के 3 गो के जवाब 4 गो से देबे वाला ना हो जा तहरा मय के जवाब हमार एगो दे दी एगो भारी पड़ जाए एगो पूरा लंबा कैराज कुमार भैया अरे हम सीधा फायर 9 महीने पर फटेगा भेंट ना कइला जुली से भेंट कला एगो माला तने पहना हो राजकुमार भैया हां जी ओए बैठो बनी पहना अरे का बानी करो भागिए जागल भाई पहना डबल माला अरे धनिया धन्य बुझाता कि सेक्स के कोठरी हवा गा दे भाई लोग कहिया तना सियान हो एक कमेटी से आदेश बा तो ठीक बा नौका पुरान का मैं सुनाइबे करब जाय बरा श्री दुर्गा पूजा सेवा समिति विश्वकर्मा न्यू यूनाइटेड क्लब मालदह बलिया के माध्यम से पुरस्कार बा का फिर मैंने रोवे के माला डलली हरिम जी इनके के डलली हो इनका मने ना परी कब डलले बने भुला गेल बनी अच्छा चल बड़ी सुंदर गीत आज भोजपुरी में होर चलल बा
कि हम भोजपुरी का ठवा सूची में लेकर चल जाए, हाँ भोजपुरी का अश्लील मुक्त कर दे। बाकी जितने भोजपुरी सुधारल जाता आज उतने भोजपुरी बाउर होकल जाता महाराज होखत देख ना। दुगो मगहिया जवान बाड़े रवा सब मोबाइल पर देखत हो जी उ लाइव आवत लो यूट्यूब पर फेसबुक पर पेज पर औ आके गौनिहार लोग के सीधे माये बहन से शुरुआत करतल केहू गम गौले बा जी बाउर चाहे नहीं मन ओसे मतलब नहीं है ना महाराज। राजू रविंदर जी को गीत गौले रहल है अपना अपना पहला गीत के जवाब लो देखियो तारा चूर में चूर सटता के ना कि सब कहेला कि बहुत अरे सुघर बारू तू तो ना लागे न काची उमरिया में। हाय हाय राजकुमार भाई आ जाए है ना कौर होगा हमारा के है आ जाए नहीं तो साउंड के जरिए बड़ा दिक्कत है। आ जाए अन्ना तो काम करी हो मालवा डलबे कैली हो औ खाली न बाड़ी आ माला डल ही बाड़ी तब ओकरा हक हो गइल बा। आई कोई तो कोई तो दो चार गो माइल फोर्स रहुआ के दी हम ना ना हलचल कहबे कहले कितने टेढ़ बिया तो देखियो वो टेढ़े हो ना कहला ते कहले हो कबे हम जानते। अरे भाई कहले होई अश्लीलता ते मुंहबे तबे खत्म होई ते फैलावत बाबूआ कि आइला हाथ से समैया अरे गुजर जाता हो लोग चाहता बनावल बिगड़ जाता चाहता बनावल बिगड़ जाता आइला हाथ से अरे समैया पवन टेंट हाउस देवकली के माध्यम से पुरस्कार मिल परम मित्र हमनी के सनु संग कंवरिया 6 दिसंबर के प्रोग्राम बरुआ के हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। आइला हाथ से समैया गुजरी जाता हूँ लोग चाहता बनावल बिगड़ जाता चाहता बनावल बिगड़ जाता गीत संगीत के बहुत बड़ प्रेमी हमनी के संतोष भैया अभी पुरस्कार देकर कोई नहीं हार्दिक हार्दिक प्रणाम जय जयकार बार अश्लील के विरोध लो करे दरिया के फेसबुक व्हाट्सएप यूट्यूब पर अश्लील के विरोध लो करे दरिया के फेसबुक व्हाट्सएप यूट्यूब पर अच्छा अच्छा कैमरा नु भोजपुरी जंक्शन लयदारी जंक्शन हमनी के कई गो वीडियो रो छोड़ लहु बने जाई रहा चैनल एकदम हाचा हक चलो हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। बाकी हम जानना चाहता नहीं मनु बाबा कि गाड़ी दी हला से अरे कहा के हूँ अरे सुधरी जाता हूँ गाड़ी दी हला से कहा के हूँ सुधर जाता हूँ लोग चाहता बनावल बिगड़ जाता लोग चाहता बनावल बिगड़ जाता
आज तिलक ब्याह छेका पड़ता हमारा घरे चाहे रौरा घरे ए बड़ा डीजे वाला भाई के बोला के चाहे ऑर्केस्ट्रा होके नाच होके हाँ जी जहाँ पर छावन होता हाँ सब बेटी बहन भरल बाड़ी ओ जे डीजे वाला भाई गाना बजावत रहे कौन ऊपर बाड़ू इतना गोर हाँ तो नीचवा कैसन होई तो मुस भैया बजाता कि ना हाँ जी रबा कौन हाँ जी ढोड़ी में पानी ओढ़े लगी तो जवानी चढ़े लगी रहो और ही गीत बजाता उहा की कटहर के काटनी रोट भइल फाट के आवे बलमुआ मुलायम कर चाट के ऐसा तमाम गीत मार दे सटा के लोहा गरम बा हाँ जी हाँ जी तोरा ढोढ़ी में पानी ओढ़े लगी तो बुझिया जवानी चढ़े लगी बाकी कोई भी एक आदमी नहीं के कहत के डीजे वाला भाई गाना मत बजावे जब बेटी बहन सब भरबर केहू कहता अब ब्यास के मुंह पर माइक जाता अभी माइक आइलो नहीं खे मलो नहीं खे पड़ल तले करते कहते के ब्याज देखब सब देखिएगा तने अश्लीलता ना होके हाँ यार मार्केट में है अच्छा दूगो भाई अगर एक ही लाद के बाड़े एक ही माई बाप के दूगो भाई हो हाँ जी आ एगो भाई लाठी लाठी एगो भाई के मारता हाँ तो दूसर का करी पूजा करी वो एके लाद के हो त का हो का करी ओकरा लाठी भाजे के पड़ी नु एगो भाई गाड़ी दी या दूसर का ना दी ओही तरी दू गोला के मंच हो आज रे सब साफ सुथरा सुनतन त हमनी के बेमत बा के गलती कह दे जा बाकी कहीं असन को दर्शक जरता मिलत रहे को जब हमनी के मजबूरी बा ई हमरा के गरी है हमी का के गरी काहे खाते उ खुश रहो कैसे कि सुबह उनका से हमरा पैसा लेबे के बा गलती कहता नहीं खुश रखती बोल में तारी हमनी के तो दुकानदार बनी जा सको हरी बनौले बनी जा टंगरियो भुजले बनी जा हां आई तो हई पनीर के सब्जी ह खाली ना तो हई मुर्गा के रानो बा ना तो हई दुगो पथरियो बा लेली हई मंचूरियन बा अरे ला हई मछरिया के पोछिया हो आय तरीका ए बाबूआ तो सलील के विरोध साचो करे के बा तरवा संकल्प करी कि बाउर गीत सुनल बन कर दी हमनी के बोलबाजी भले बाउर कह देब जब कि गीत संगीत में हमनी के अश्लीलता ना मिली हई अश्लील ब्यास हो गए बड़े बाप हो बाबू स्टेज पर हेतरी ध के हमनी के त करहु नहीं काजन हेतरी नेहुर के हेतरी करत रहे ए बाबूआ तू करत रहल हमरा मन करल हम जाए के अपन एथी क के चले ने टेंपरेचर हाई हमर हो गए हम उल्टी क के चले ने माने के जब रहम त बर्दाश्त होई तनी मर्द बनो मर्द तो नहीं बबुआ रे तिलक बियाह छका परोजन में आके लोग नाचता रे बाउर गाना बजा तिलक बियाह छका परोजन में आके लोग नाचता रे बाउर गाना बजा है देखी तो सुबेदार नगर लाइन होटल रात्रि सेवा यहाँ के यहाँ भोजन करी रुकियो सकत हार्दिक हार्दिक अभिनंदन जयकार बा कि सबका सोझा अरे सुनलो फुहर जाता हूँ सबका सोझा सुनलो फुहर जाता हूँ लोग चाहता बनाव बिगड़ जाता फास्ट में तिहाई हमरा स्वर्गीय बबलू बाबा एंड कंपनी के सम्मान में